रायपुर प्रेस क्लब म फोटो प्रतियोगिता के होइस समापन। सांसद बृजमोहन अग्रवाल ह विजेता पत्रकार मन के करे ला दीन हवे पुरस्कार। रायपुर प्रेस क्लब डहार ले आयोजित 5 दिवसीय फोटो प्रतियोगिता और प्रदर्शनी कल संपन्न हो गिस। एमा 16 तस्वीर ला पुरस्कृत करे गिस। मुख्य अतिथि के रूप में रायपुर के सांसद बृजमोहन अग्रवाल ह विजेता फोटो पत्रकार मन ला सम्मानित करिन। प्रेस क्लब के सदस्य मन बर आयोजित ये फोटो प्रतियोगिता तीन श्रेणी में आयोजित होए रहिस हे। एमा न्यूज, पर्यटन, संस्कृति और विकास जैसे कैटेगरी में 5-5 हजार रुपए के पुरस्कार रखे गे रहिस हे। पहला पुरस्कार 21,000 रुपए, दूसरा पुरस्कार 15,000 रुपए और तीसरा पुरस्कार 11,000 रुपए के रहिस हे। हर कैटेगरी में 5-5 हजार रुपए के दो-दो सांत्वना पुरस्कार भी रखे गे रहिस हे। ए मौका में पत्रकार मन के और फोटो पत्रकार मन के प्रविष्टि ला देखत सांसद बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि फोटो के जरिए समाचार ला प्रेषित करना निश्चित रूप से कला और एक विज्ञान के समन्वय हे। उनकर कहना रहिस हे कि प्रेस क्लब में आयोजित ये प्रतियोगिता से फोटो पत्रकार मन ला निश्चित रूप से प्रोत्साहन मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।